छत्तीसगढ़ के कोरबा ले एक अलकरहा मामला आगू आए हे, जिहां दू लइका के महतारी ला दू लइका के बाप संग मया हो गे। आप मन ला बता देथन कि एकर मन के दोस्ती सोशल मीडिया म हो रहिस हे अउ धीरे-धीरे दोस्ती ह प्यार मोहब्बती म बदल गे अउ अब एकर मन के मया ह अतना पलपलावत हे कि अब बात ह बिहाव तक पहुंच गे। उहें महिला के पति ह हाथ पांव जोड़ के ओला मनावत कहत हे कि अइसन झन कर नोनी के दाई, अइसन झन कहिके। फेर महिला अपन प्रेमी के प्रेम म अतक पागल हे कि ओकर बात ह ओकर पल्ले ही नइ पड़त हे। अब एकर शिकायत पति ह मानिकपुर चौकी म दर्ज करा हे, जेकर बाद दोनों कोई ह थाना म पहुंच के अपन-अपन परिवार ल छोड़ एक दूसर संग शादी करे बर जिद म अड़ गे। कहे जात हे कि महिला ह 4 साल पहिली लव मैरिज करे रहिस हे, लेकिन अब दूसरा शादी के जिद म अड़ गे हे। उहें दूसर तरफ शादीशुदा आदमी के बाई ह भी अपन परिवार ल छोड़े बर तैयार नइ हे। अइसे में ये घेक्खर महिला के कारण दूनों परिवार ह टूटे के कगार म हे। बताया जात हे कि युवती जिलगा बरईपाली के क्षेत्र के रहइया आय अउ युवक यूपी के रहइया आय। त संगवारी हो, इही ल कथे, अगर दू नाव म पैर रख के नैया ल पार करे के कोनो सोचही, त वो डूबेच करही, चाहे जिंदगी के नैया हो या फिर प्यार मोहब्बती के नैया। त देख ताक के दू नाव म पार होहू संगवारी हो, अउ ये दू नाव म पाँव रख के कोशिश मत करहू, काबर कि एमे हमेशा डूबेच ल पड़थे। फिलहाल ये वीडियो के बारे में आप मन के का राय हे, कमेंट बॉक्स में जरूर बताहू, अउ देखत रहो हमारे चैनल ठिया छत्तीसगढ़।